माण्हुनि खे बि अलाए छा थियो आहे हरू भरू बसि अॻु वठी करे बीही था रहनि साईं ॿुधो आहे त तव्हां ॿी शादी कयो ॿी कया चोथी कया तव्हांजो छा वञी निमाज़ पढ़ो पाड़नि पटियूं हा वरी कंहिं ते थो ॾमिरियो अचे वियो त निमाज़ पढ़ण हा अहिड़ो मुंहुं छो कयो थी रुपए जहिड़ो कंहिं हेखले वण जे हेठां टपी आयो आहियां का जिनड़ी चिमड़ी थी तूं जीअं हूंदे को ॿियो जिनड़ी चिमुड़ंदो सभ खे ख़बर आहे त वसायो ॾाइण जो मुड़ुसु आहे छो मां ॾाइणा तुंहिंजा बचा खाधा सम्झा मां ॾाइणा रुपए जहिड़ो मुंहुं खणी अची पातो आहे थियो छा आहे इहो पंहिंजो पाड़े वारो मस्जिद जो न आहे पेशी माण्हू न आहे बाबा आहे जेको निमाज़ पढ़ाईंदो आहे मुला कॾहिं थो चए आहे कॾहिं थो चए न आहे पोइ मरी वियो छा ओ मरी कोन वियो आहे ख़ुदा जी मार पोइ उहो ज़िंदा आहे छा चयो थी मुला फाटो जो कावड़ लॻी थी अञा कावड़ न लॻे जीअं निमाज़ पढ़ी करे ॿाहिरि निकिता त मुंहिंजो रस्तो पकड़ियो अथसि साईं ॿुधो आहे त तव्हां ॿियो शादी कयो आहे फज़ीलत सां हा ॿियो कया टियों थिया तुंहिंजो छा वञे मां बि कावड़ में अची करे चयोमांसि हा मां चयो साईं चोथों शादी करिणो आहे पर सोचां थो तुंहिंजी धीउ सां कयां पोइ चिड़ी पियो हाणे पुछे त तुंहिंजो छा वञे तूं निमाज़ पढ़ा तुंहिंजो ज़ाती ज़िंदगी में कहिड़ो कमु वञे भले भले पाले हिकु नथा सघे टी चौथी शादी कंदो अलाह तो पाड़े फज़ीलत बेगम नालो ॾिस फज़ीलत बेगम फज़ीलत टके जो कोन अथई पर तोखे खाराइण पीआरण में मां को कसर छॾियो आहे हा साईं वॾो थो मूंखे खाराए पीआरे मुंहिंजे लाइ देगियूं थियूं पची अचनि हिकु दफ़ो रुगो मरी ॾेखार पोइ ॾिस ॾह देगियूं पचराईंदोमांइ उहे बि ज़रदे जूं ऐं वरी उहो अलॻि कराईंदोमांइ पंहिंजो बिरयानी उहो ॾींहुं बि ईंदो फ़िलहालु हीअ सौदे जी लिस्ट वठो हे त सौदो वठी आ हाँ हे छा अञा हिकिड़ो हफ़्तो अॻु में पूरे महीने जो राशन वठी आहियूं माण्हू उहो ढोरो सॼो खाई वियो मूं अकेले खाधो छा भाणे ख़ुदि न 10 वेले ते मानियूं थो खाए मूं अकेले खाधो छा उहो कंहिं ढोर खां घटि आहे छा मैं पालणी आहे ज़ाल त न आहे पालणो हे छा 5 किलो सर्फ अब उन ॾींहुं जो वठी आऊं सर्फ बि खाई था वञो छा ख़ुदा पाड़ा पटियो तव्हांजा ई कपिड़ा था धोपनि सर्फ सां जो धपा जो कपिड़नि में वञे ई नथी तव्हांजा कपिड़ा त सिविल अस्पताल वारा घुरण आया त डॉक्टर न आयो आहे बेहोशीअ वारो ख़ुदि जी कमीस त ॾे पोइ खणी वियो पोइ ॾिनई उन्हनि खे खमीस मोटायो या न हा मोटाए खणी आया कमीस पर मरीज़ कोन मोटियो होश में ई न आयो वो पिटिया ख़ुदा जा मुंहिंजो खमीस ॾे हा न उन्हनि खे पोइ तुंहिंजी जो खमीस ॾियां हा त पोइ मां कीअं होश में अचां ऐं तूं का पंहिंजी शइ ॾींदो आहे छा कंहिंखे तूं पंहिंजे घर जो ख़र्चु ॾे त पूरो माना पैसा ॾियां त मां भलो आहियां न ॾियां त मां ख़राबु आहे पैसा ॾियां थो त फेसबुक ते पोइ स्टेटस आहे त मुंहिंजो सनम सबसे प्यारा आहे वाह वाह नथो ॾियां त मां किनो आहे अरे छा थियो त सभु पाड़नि पटियो साईं अस्सलाम वालेकुम अदा वसाया व्याजी ॿियो त ख़ैर आहे अॼु त सफ़ा साईं सरदार छा लॻा पिया आहियो सरदार शाह जा पुटु तूं ईअं कीअं हलियो थो अचे माण्हू को सॾु कंदो आहे को दर खड़काईंदो आहे साईं इहो दर खुलियो पियो हुयो त मां बि खणी हलियो आयुसि दर तीअं थाणे जो बि खुलियल आहे ओॾे नथो वञे तमीज़दार बि आहे ज़ाल मुड़ुसु वेठा आहियूं कॾहिं कीअं वेठा आहियूं कॾहिं कीअं वेठा आहियूं घिरियो थो अचे हा कीअं वेठा आहियो साईं सही त वेठा आहियो हाणे त सही वेठा आहियूं कॾहिं न्याणी जे मथे ते रहो आहे न आहे तूं मथे देगड़े जहिड़ो मुंहुं कयूं घर में घिरी अचिजांइ हुज़ूर साईं जन जो हदीस आहे बाबा जंहिंजे बि घर वञो त 3 दफ़ा खड़कायो अगरि दरवाज़ो न खोले त पोइ हलिया वञो बुरो बि न मनायो माशाअल्लाह साईं माशाअल्लाह हूअं त साईं जन जी सभिनी हदीसनि ते तव्हां अमल था कयो हुज़ूर साईं जन जी इहा बि त हदीस आहे न त व्याज वठण वारो ऐं ॾियण वारो ॿई दोज़खी आहिनि हा बिल्कुलु सही आहे हाणे मां इहो ख़ुदो कारोबार ख़तमु करे छॾियो आहे हाणे मां बसि इहो मोटरसाइकिल ॾींदो आहे किस्तुनि ते बसि अच्छा मोटरसाइकिलियूं किस्तुनि ते था ॾियो पोइ साईं उन्हनि ते भला घणो व्याज वठो इहो छाजो व्याज इहो त भाई इंट्रस्ट आहे न बिजनेस आहे न असां तव्हांजे पीउ जा नौकर छा लखे रुपया जेको आहे तव्हांखे ॾेई छॾियूं पाण वठी अचूं लखनि में मोटरसाइकिल ईअं तव्हांखे ॾेई छॾियूं असां नांग त न जो मिठी खाऊं तूं हाणे हिन ॻाल्हि खे छॾ मोतबर न थी तूं इहो ॿुधाए हेॾे कीअं अचणु थियो आहे तुंहिंजो साईं मसइलो इहो आहे जो तव्हांखे त ख़बर आहे तव्हांजे घर जी भित मुंहिंजे घर जी भित सफ़ा ईअं मिलियल आहे सो तव्हांजे जहिड़े जो आवाज़ु पियो अचे मूं सोचियो त वञी सुलह कराए अचां हिकु पाड़ेसिरी जी हैसियत सां फ़र्ज़ु निभाए अचां अच्छा पाड़ेसिरी जी हैसियत सां माना फ़र्ज़ु निभाइणु आयो आहे न हा पोइ हे वठि सौदे जो लिस्ट अथई त वठी अचु फ़र्ज़ु निभा अच्छा हे सही पोइ इहो पंहिंजनि पैसनि सां वठी अचां
न न तुंहिंजे लाइ अमेरिका मां डॉलर थो घुरायां ताज़ा मशीन जा छापियल वठी आहे त ख़बर पवई न फर्ज़ु निभा अच्छा ठीकु आहे साईं मां वठी थो अचां हाज़ुर का ॻाल्हि ई न आहे फज़ीलत लाइ सिर बि हाज़ुर आहे त सामान आहे सीधो का ॻाल्हि ई न आहे हा पोइ ज़ार मुड़ुस असां कहिड़ो विड़ूं था ॾाढा था हणूं पाण में हाणे इहा तुंहिंजी गैरत आहे शर्म हया कोन्हे को हा ॿाहिरि माण्हू खे तो चए त वञ घर जो राशन वठी आ इन में घेरे जो कहिड़ो मसइलो आहे रोज़ चवंदा न भित भित में गॾु आहे पाड़ेसिरियूं हाणे हक़ निभाए पाड़ेसिरी जो त ख़बर पए तोबा छा चवंदो दुकान वारो त वसाए जे घर जो ख़र्चु सोरा भलाईंदो आहे इहा तुंहिंजी गैरत आहे चवे जाई तो यार इहो त बाक़ी मसइलो कंदो आहे पेट जो हल्को वियो छा जाई वाह भित बीह त भाउ हिकिड़ो मिंट वॾा गैरती आहिनि हया ई कोन अथनि